तासां पे बैठ कर ना तो सारे काम भूल जा है, हैं? जांदी जांदी मैं न्यू कह के गई, मखा म्हैस नहीं लिकड़ी जोहड़ में तै, अर उसने काढ कर बांध दिए। अरे कोन्या ध्यान रह्या, वो न्यू एक बाजी और खेल ले, एक बाजी और खेल ले। बाजी खेल ले, बाजियां तै काम चाल जाएगा? ए, वो तो पाल्ले का छोरा आया, बोले, "ताई थारी म्हैस भाजगी जोहड़ में तै लिकड़ के।" सारे गाम का चुगरदा कटवा दिया, दाड़ के चाणी ने तो मैं सांस चढ़ा दिए। तो ये पागी कि नहीं पागी? पागी तो जुड़ आई। चोखा चोखा राम भला करे। पहले आड़े ताश खेला था, फिर आड़े देखे, आड़े नहीं पा, फिर परस में जा बैठा तू। तो परस वाला ने वो एक छोरा घाल दिया सोनू वाला, न्यू ले बुला के ले रखी नो ताऊ ने। मैं गया तो बोले, "दो बाजी म्हारी भी मरवा के जा।" चढ़ा के ले जाए ना, बेरा पाट जाए, हाथियां के मोल हो रहे हैं म्हैसां के, तने तो जरा ही लागी तेरी तो। तो तू खामखा लेगी खोल के, मैं पाणी प्या ल्याऊं रे। ट्यूबवेल पे प्याऊं थी, ना पिया जा रे कि ना, जोहड़ कानी भाजगी, मां चल उड़ै पड़ी रहगी। कितनी बार बाट देखूं उसकी। के ज्ञान करेगी? ताता पाणी घाल दे तावळी, फिर वार होण लाग रही है। ये दो जोड़े हाथ, कोन्या ताश खेलूं आगे तै, ठीक हाँ, सै। और काढ दे गाल में तू हाथ जोड़ के, नहीं सा देखे कोन तू। तू ही करड़ी करड़ी बोल रहा है आड़े गली में। बोलूं क्यों नहीं? और वो प्रेस मारण लाग रही थी बुरशट के, पाणी तो घाल लियो और आप। करड़ा काम हो गया, जमा खड़े पैर प्रेस ठाई है। मां के तीनों पां टूट लिए भाज भाज के ना। लिकड़ गई थी खोला भाई आज तो हाथां तै। कोई पागी, क्यों रामायण बणा रही है? तेरा कसूर सै, जै तने लागे है। ए बे माँ, बता। मन्ने जाणा भात में, थामे आड़े रोज के तमाशे ना दिखाओ इब्बी भी मन्ने। ठीक सै, आज तो अच्छी ढाल जा लेने दो। भाई फिर चले जा भाई। तू जाता सगने ले जाइए। वो सही कोनी करना है। सही कोनी? हाँ, वो तो बाबू रेखा ने लेकर डॉक्टर के जा रहा तड़के का। के बात होगी? मन्ने के बेरा? कुछ ना हो रहा, मन्ने ऐसा लागे खुशखबरी सै, दादा दादी बणांगे हम। ओ चोखा चोखा, जय हो बालाजी महाराज, जय हो। बहुत बढ़िया खबर सुणाई। बढ़िया। मैं तो बढ़िया ही सुणाया करूँ तने, सुणन आला भी तो हो। तेरा तो घर का कति ध्यान नहीं रहता, किसे में भी दिमाग कोना तेरा, माणसां में ना, डांगरां में ना। बाहर लिकड़ के ना तेरे सुसरे का तो इसी बाल लाग जावे बे, न्यू सोच ले, एक दिन मैं तो छड़ी चटाक सूं कती। पागी होगी तो म्हैस, क्यों इतनी ताती तावळी हो रही माँ? बेटी, बुढ़ापा में इतना कित भाज्या जा है, वो तो कई बालक आवें थे, उन तेरे भाई हेरियो, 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 जिब उन ल्या के जोड़ा पकड़ा मेरे ते। इब एक बात और कहूंगा, फिर सुणाओगी, बाणिए के मैं तो गया कोन, तू लियाई के चुंदड़ी और माला? ल्या के धर राखी है, मन्ने बेरा कोनी। अक ऐन टेम पर तू न्यूए कहोगा, बेटा दो चुंदड़ी सै अर माला है उनमें, अर 100-100 रुपये की मैन कर आइए। तो मैं तन्ने सोचा था 500-500 रुपये दे दूं रे, ये सारा मैं ले सौदा। माला ले रखी है तो माला घालिए। भाई माला बेटा अच्छी लाग्या करे, सबके स्यामी घाले रे, वो थाली में धर दी 100 रुपये। हाँ, मैं भी कहूँ थी, मन्ने भी गेले ले चल, नाट गया पट दे ही बता, जाए करें भाभी भूभी तो। एक बात बताऊं के, नई रीत ना चलाओ। यो सरपंची आले इलेक्शन में परिवार का आणा जाणा खुल्या, यो बाबू जीण ला रह्या माँ बैठी, कदे सांझी बन्ने पे भी कोनी आया करती उनकी लुगाई। इब तम सारे आण जाण करो, तड़के में तारियां कौन जाओगे? अरे भाई, इब तो दुनिया जावे हूँ तो। भाई, सोचो तो चाचे ताऊ वाले सारे परिवार ही हो सै, घरे हो सै भाई। तो फिर पहला कौन था थारे राज में? इब यो वोटां की जरूरत पड़गी, जा म्हारे इकट्ठे होगे। अरे, वा तो तेरी दादी है ना, वा बड्डी, वा जमा हाई फाई लुगाई थी, उसने तोड़ कर रखा था, उसके मरे पाछे एक होए हैं सारे जणे। माँ, इब कोन चाले इतनी लंबी, मैं अकेला जा आऊंगा, ठीक सै? तो गद्दनी ताता पाणी घाल यार। हाँ, हाँ, घालो। अगले फोन करेंगे ना, फिर करियो सारा काम तैयार है। माँ, वो तू काढ के ना खाट पे ल्याके धर दे। इसा भुलक्कड़ सूं, चल्या जाऊंगा नुआ खाली हाथे। ठीक सै भाई। उसमें पॉलीथीन में घाल दी था कागज कुगज में। वो पैक हो के आ रही सै। कदे नु उठा लिया हुआ है। मैंने कहा था, वो बखत आए जिन थोड़ा टाइम तै, उस तीनों कह दिए, वो मोटरसाइकिल वाली रेहड़ी ले जाएगा, ट्रैक्टर बाहर काढने की जरूरत कोनी है, दो ही भरोटे तो ल्याणी सै, कदे उसका गेर घाल ले जाओ, ट्रैक्टर का चलाना आंदा कोन ढंग से रे। ठीक सै भाई, मोटरसाइकिल कह दूंगा उसने, आ जान दे छोरा ने। तो इब क्यों बना रही है, बता? तू तो मेरे तै बोलै ही मत ना। अच्छा, तो इसमें गलत कौन सा है, तू न्यू तो बता दे मन्ने। जब मैंने कह दी मन्ने ये बालक नहीं चाहिए तो नहीं चाहिए, हैं? तू मानता क्यों ना इस बात ने? अरे, या तो भगवान की देन है, बढ़िया, आप इन गॉड गिफ्ट मिल गया, हैं? जेन की देन सै, इब हम बालक सां। देख, किसी बावली बात करण लाग रही है, अक इब हम बालक सां। अरे, जै इसी बालक होंदी ना, तो थारे घर के तो ना ब्याह में कोनी। सवासण हो रही है, स्याणी हो रही है, अर समझा कर इन बातां ने तू। घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै, तन्ने ना बेरा, बालक होए पाछे कितनी जिम्मेवारी बधै सै। कितनी की जिम्मेवारी हो जाएंगी भाई, अर जिम्मेवारियां ना भाभी रही घर ने, माँ रही, आप संभाल लेंगे टाबर ने। कोई किस्से का ना होता, ये सारी कहण की बात होया करें, सबके मन्ने ये करणा पड़ेगा, अर मेरे बस का सै कोन्या। एक बात बताऊं, मेरा परिवार इसा ना है, अक न्यू छोड़ देगा। बेरा है, सबके परिवार एक जिसे होया करें। हाँ, एक जिसे होया करें हैं। Our new क्यों डाक मारण लाग रही है? के है? जा हो गया किमे चुक जिद रे। ओ जा तो बढ़िया है। अर बात सुन ले, ये सोचना बंद राखिए, कदे माँ बाबू आगे भाभी आगे न्यू कह दे अक मन्ने इस औलाद की जरूरत कोन थी ने। सही कोन्या फिर मन्ने ते। पहला मन्ने तो बड्डी स्याणी हो लेण दे, मैं इस लायक तो हो जाऊं, कम ते कम इस बालक का लालन पालन कर पाऊं। अच्छा, इब और के तू 50 साल की होगी जामेगी? तेरे धोरै तो ये बात पाया करै, तेरै कोनी समझ में आवै, जो मैं समझाण की कोशिश करण लाग रही हूँ, उस बात नै समझ ले नै। इब ना डॉक्टर नै जितने परहेज दिए सैं, ठीक सै, वो परहेज पुगाइए पूरे, खाण पीण पर पूरा ध्यान राखिए। अर मैं तो डब्बा भी ल्याया मिठाई का, ठीक, मान। तेरे तो चा चढ़ रह्या सै। अच्छा, चा क्यों कोन्या चढ़ेगा? माए। अशोक, आ के बेटा? आ गया माँ। ले भाई, छोड़ दे पाणी नै तो। छोड़ दिया। देख, खुशखबरी बताऊं तन्नै। के बताया? माँ, डॉक्टर नै न्यू कही है, अक सुथरी ढाळ तो देख, परहेज करियो, खाण पीण पे इसका पूरा ध्यान राखियो, अर जमा स्वस्थ है। मतलब, बाळक है? हाँ, हाँ। ए भगवान। पर या भुंडा मुँह क्यां तै करी है? बढ़िया सुण ली म्हारी तो। ना भाभी, इन्नै भूख लाग रही है। भूख क्यों लाग रही है? मैं चाहती कोनी भाई यो बाळक होवै। के कह रही है रेखा तू? सही कहण लाग रही हूँ माँ, मन्नै कोन्या पसंद इब बाळक पैदा करणा। ए बेटी। इब तो खेलण खाण के दिन सैं। तो कितने किल्ले खाओगी? न्यू कोनी मेरा की ना, हैं? अब ब्याह दी, ब्याह दी, सब क्यां जोगी कर दी बे। ये तो आगे टाबर की जरूरत होगी। भाभी समझा ले ना। तन्नै बेरा रेखा, कै साल हो गए, मैं तो भगवान तै झोली करके मांगू, मखा री इन्हां की तो सुणी कोनी परमात्मा नै, अर तेरी सुण ली बेटी, अर तू ही न्यू बोलण लाग रही है। मैं तो न्यू सोचूं, दोनुआं की गोद भर दे मेरी बेटियां की। अर बोली बेबे, बेरा ना कितनी काकी ताइयां के मुँह तै मन्नै खुद खातर या बात सुणी है, अक बहू कान दिए के हो जावैं तो हो जावैं, ईब की तो कोई उम्मीद कोनी। अर देखिए भगवान नै तेरी कितनी सुथरी सुण ली, अर भुंडा मुँह कर रही तू। ठीक है बेटी रीना। ले माँ, मुँह मीठा करवा इसका सबतै पहले मैं। पहले तेरा ए करवा द्यां। देख, बड़ी बोली सै। कोई ना। कोई तो राजी होया करै। रोटी पाणी खा ले बेटी। सब मान जाएगी, मन्नै बेरा है जिसकी पैड़ियाँ चाल रही है, ठीक है। किसकी पैड़ियाँ चाल रही है? इसकी पैड़ियाँ, इसकी भाभी भी नहीं करया करती, इसकी माँ बतावै थी। कोई बात ना, तू समझ जाएगी। उसकी गेल्यां लड़ाई ना करिए, बेरा बाळक पेट पड़े पाछै ना इसा मूड हो जाया करै कि बे चिड़चिड़ा के भी। मैं तो घर नै बड़ना बंद कर दूंगा बस, तम संभाल लोगे ना? हाँ, आप संभाल लेंगे। अच्छा, न्यू बता दे, कोई प्रदीप गया बाथ में? प्रदीप गया बाथ में। अच्छा, और? चलो, मेरा भी जी करा। फिर न्यू बता, और कोई काम है क्या घर का? ना, ए मल्ला, तू जा संभाल ले, डांगरां नै संभाल ले, छानी से पाणी का। ए मैं पहले भोग ला दे। छानी की कर करे भाई, आज पाणी का भी वार सै। हाँ? पाणी का वार सै अपणा आज। हाँ, तेरा भाई कह गया, मन्नै हो जाएगी वार अर तन्नै भेज दे खेत में, खेत में चला जाइए। प्रदीप रात नै भी कोनी ट्रैक्टर नै तो नाट गया था उधर ती देण तीन, और ट्रैक्टर चलाणा ना आवै उसनै, वा बुग्गी ले जाइए जोड़ के नै। भाभी, ट्रैक्टर ही ले जाए। जा नै, नाट के जा रहा है, जा। ए माँ, भोग ला दे पहले, जा, फिर बांट देंगे। वा जेळी कड़ै पड़ी है, पांदी कोनी। हैं? जेळी कित सै? हाँ, बोलो थे कुछ? ना, आत्मा हूँ मैं तो। ध्यान ना दिया मन्नै। के पूछो थे? क्योंकि आत्मा की आवाज सुणाई कोनी देंदी ना। पूछूं के था, तीन रुक्के मार लिए, वा जेळी कोनी पाण लाग री, खेत में जाऊंगा। जेळी तो घरां जा रही है। ओ बाबू तूड़ी ताड़ी खातर ले गया था ठा कै नै। अरे मैं टांगली की बात कोनी करता, जेळी की बात करूं, दो सिंगड़ाली की। अच्छा, वा के, ओ डांगरां में झोटा बड़ गया था परसूं चौथे, तो बाबू उड़ै रुक्का मारै था माँ नै, जेळी ल्या, जेळी ल्या, तो उड़ै म्हैसां आळे में धर दी होगी। करड़ा रासा हवा है, चीज नै ठिकाणे सिर छोड़ै ही कोनी, हांडी जाओ टोणियां गेल गेल। तेरे के दिक्कत हो रही है, क्यों सुन्नी पड़ण लाग रही तू? दिक्कत के होती, बस न्यू सोचण लाग रही थी, माँ भगवान भी देखिए, जिसनै जिस चीज की जरूरत हो है, वा चीज उसनै ना देवै, अर जिसनै उसकी कदर ए ना होती, उस माणस नै वा चीज दे दे है। इब मैं कद तै न्यू चाह्या करती, मैं माँ बणूं, मेरै बाळक होवै, हैं? मेरी तो गोद हरी करी कोनी। अर वा रेखा, काल नै तो ब्याह होया था, आज देख प्रेग्नेंट सै, अर उसनै उस बाळक की चाहना भी कोनी, उस ताईं भगवान नै बाळक दे दिया। एक बात बताऊं तेरे ती, अपणा ताऊ को ही देख ले तू, मैं भी बड्डा, अशोक भी बड्डा हूँ तै, अर वो भी कै साल का है, 4 साल का। ताई नै देख ले, माँ तै पहलां आई थी, कम तै कम भी 15 साल पाछै होए हैं बाळक ये। तो इसका मतलब नू कोनी है कि छोटणी कै पाछै होंगे अर बडणी कै पहलां होंगे। वा बात कोनी कहंदी मैं, मैं तो नू ए कहूँ थी, आज तड़के पाणी लेण गई ना, जब उड़ै भी लुगाई नू ताने हे मारै थी, नू बोली, बता, इनकै छोटी नै तो 1 साल भी ना होया है ब्याह नै, इब तो पहलां खुशखबरी दे दी, अर बड्डी नै देख ले, पांचवां साल लाग लिया, कोई गोदी ना आंगली नै। इब इस तरह की बात माँ ए तो बतांदी होगी बाहर जाकै नै, और लुगाइयां का बता के कहणा बणै था मेरे तै। एक बात बताऊं के, इसे बात नै तू पॉजिटिव तरीके तै सोचेगी ना, तो बहुत अच्छा रहेगा। इब तन्नै कह दिया मन्नै तै, अक माँ नै कही होगी, जिद्दे बाहर आळे बोलै हैं, बाहर आळे तो ऊँ ए बात बणा ले हैं, अपना घर में फूट मत ना गेरो, ठीक सै? ती घर तै बात ना लिकड़ती ना, इतना बाहर क्यां की हिम्मत ना होती कहने की। यार, उनकी के फूट रही, उनने के दिखदी कोन्या? वो खुद बात बना सकै हैं कि इती तो 5-6 साल हो गया इन्हें, इती 6-7 महीने हुए, इती खुशखबरी की बात सुना दी। तो या बात कोई भी बना सकै, तू भी किसी और की बना सकै है। जरूरी कोनी अगला तेरे धोरै कहने आओगा जिद्दे तू कह सकै है। ये छोटी छोटी बातां नै लेके ना रे मनमुटाव ना रखो आपस में, ठीक सै? कोई मनमुटाव कोनी, डॉक्टर के तो ले जा सकै है मन्नै, दिखा के ल्या सकै है। तो यार डॉक्टर की नाटे हूँ कदे, चाल, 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 छोड़ दियो खेत का काम मैं तो। ना, आज तो जरूरी है तो कर आ, काल चाल पड़ांगे। बाकी यो औलाद औलाद वाला जो लोभ सै ना, यो सै तो माड़ा है सासू का। माड़ा कोनी हो, लुगाई जब ती पूरी ना होती, जब ती उसका औलाद ना होती, तो के समझेगा? महाभारत में औलाद की कमी थी के? सारा सौदा रण क्षेत्र बना दिया था। के बेरा किसी पैदा हो औलाद, फिर हांडे माटी कूटदी माँ बाप की। हाँ, तो फिर न्यू ए तो कहण लाग रही हूँ, तू मेरे धोरै उस गोली का नाम लिख कर व्हाट्सएप पे भेज दे, आज मंगवा लूँगी मैं। हाँ, हाँ, ठीक है, भेज दे तू, बहुत ज़रूरी चाहिए ना मन्नै वा गोली तो, भेज दे। अच्छा, ठीक है। तेरे पे भी चुप नहीं रहा जांदा, छो छो करके देख, वा जाके खड़ी होगी दूर, आच्छी लाग रही थी पीण, फिर जोहड़ कानी भाज्जैगी। तो उसने पाणी पी लिया, या तीस आई सै, या पी लेगी पाणी। एक बात और बता दूं, पाणी पाणी तै काम ना चल रहा, पेट ना भरै इनका, तूड़ी भी एक दो दिन की रह रही है। वो कप्तान अर बेचण लाग रहे हैं, उसतै पूछ ले जाके ना, 10-20 मन तूड़ी। न्यू कहूं थी मैं, करपैन ना हंडवावै, कटवा लेंगे, तूड़ी हो जाएगी साल भर की। फिर क्या ना, टाटा बिड़ला बन जाओ हो। अर फिर दातार ऊपर तै वो सारी पराल ठुआ दी, पड़ोसियां तै भला मना लिया। इब न्यू बता के गेरैगा म्हैसां आगै। फिर मोल देंगे तो मोल ले ल्यां तूड़ी नै, परदीप नै तड़कै घाल दूंगा। भाव पूछा हुआ के भाव है? बालकां नै बहुत काम रह सै। तू बूझ आवैगा तो बता तेरा के घट जाएगा, तासा बैठा रह। आज तो पाणी देण लाग रहा है, काल नै बहू नै डॉक्टर कै दिखा के ल्यावैगा। इसी बात मार मेरे के लिए तो भैंस भी गई आगै नै। मैं तो एक दिन ले गई थी, कै साल हो गए न्यू बता, वो छोटी की चलो परमात्मा नै आंदे सुण ली। ये रीना नै कै साल हो गए बेचारी नै, इसकी भी सुण ले परमात्मा। एक दिन मैं तो उड़ै ले गई थी डिस्पेंसरी में, डॉक्टरनी न्यू बोली, "घणी ताई पोत्यां की भूखी हो रही है, हो जाएंगे।" चिंता ना कर, भगवान सब नै फल दे सै। मीटर में तो लाइट आ रही है, फिर आगे क्यों कोनी जा रही है? दिक्कत क्यों? कौन चढ़े इस पे? कौन सी लंबी सीढ़ी ले आओगा? भाभी भी दुखी हो रही है, सानी कट जाए। यो आज के चल रहा, उदन तो सील तोड़ी थी। हाँ भाई। प्रदीप है, ले आएगा तू टाइम पर, पूरा आएगा भाई। न्यू बता, 10-5 हजार रुपया जुर्माना लगवाओगा के? के उदन के कह के गए थे वे? के कह गए थे? तो इसी में लाइट आ रही थी, आगै तो कोनी जा रही। तो फिर काका इसने क्यों छेड़न ला रहा तू? यो तो शीशा पे तो बता देगा, लाइट सै कोनी, खोल ले बस, के होगा? अरे भाई साहब, इसमें तो सै, देख ले ने। पे बस तो फिर भी क्या छेड़ा है? गाम में बोदे हो रहे हैं, टूट जाएगा नहीं पतरा, नुकसान हो जाएगा। लाग जाएगा, आगे मैं तार काट के सीधे जोड़ने वाला हो रहा हूँ। फिर लाइट चल जाएगी, यो रोक रहा है बीच में, या डोरी संभालनी पड़ेगी ऊपर नीचे, तो सारी बोदी हो रही है। फिर ये तो मैं धर आऊंगा, और तू एक बार चढ़ा नहीं यार इस पे। मन्नै पीड़ तो सब क्या है मैं। पर इसमें पीड़न का क्या है? अरे तो सानी कट जाएगी, चून पिस जाएगा, चाकी बिना चाली काल की। भाई, ओड़ै बैठक आले कोने पे चढ़ के ना, और ओड़ै जोड़ है, आ भीतर धरया कांच आला लट्टू, चसा के देख ले, जो उस जोड़ पर लाइट होगी ना, तो खंभा पर चढ़ना ही कोनी पड़ेगा। जब मैं इसा इलेक्ट्रीशियन हूँ, तो इब कर नहीं देंदा। और तू जानकार है जी, तेरे ताईं कही है। मैं कर लूंगा चेक। और सच्चे आ रहा है? के? तेरे तै तो एक बात करनी थी। के, किसने क्या कह दिया? न्यू था। हाँ। ये बोड़िया ने कौन सा हॉस्पिटल में ले गया था तू? या तेरी भाभी ले जानी पड़ेगी भाई। जा आओगे एक बार? के बात, ठीक ठाक तो सै ना? वो तो ठीक सै, फिर डॉक्टर की सलाह लेने में क्या दिक्कत सै? अच्छा, अच्छा, वो कब है के तू उसके ले गया था सुरेश डॉक्टरनी के? उसका नंबर कित सी सै? यो बता, हॉस्पिटल बता तू, डॉक्टरनी तै मन्ने के लेना सै? अरे नंबर तो मैं व्हाट्सएप कर दूंगा तेरे को, उसका एड्रेस, और ले जाइए। अरे वो बता दे कौन सा चौक पर सै, उड़े चले जाऊंगा मैं। रोहतक गेट पर है भाई। हाँ तो न्यू बोल फिर। बड़ा हॉस्पिटल है, और कित्ते पूछ लिए सुरेश डॉक्टरनी। ले आइयो तो तू एक काम कर, या कस्सी मन्ने दे, अरे जेड़ दे। ले, उठे से खड़ा हो जा, खड़ा हो जा, उठे से तेरे थे जाएगा तार। तेरा दिमाग में गड़बड़ सै, सिंगड़ा वाली तू जेली पकड़ा और बिजली का हाथ लगवावै है। अरे तो यो तो बांस का लट सै नीचे तो। ओ भाई, इतनी ऊपर देख दो नी, मन्ने तो चक्करी आवा है। ओड़ै बैठक आला काम कर लिया पहला, पाछे देखांगे। ये जंजाल इतना बिछा पड़ा है, पड़ोसियां के तार हट गए नहीं, आड़ा जूत बज जाएगा। ले तो मैं बल्ब ले आऊं, तू छत पे तो चढ़ जा। अच्छा, तो पैड़ियां पे को चढ़ूं, गाड़े तो हनुमान बन के उड़ूं। भाई साहब, आड़ ना दे भीतर ने, सीढ़ी लाग रही। भाई रे, एक काम भी कोनी बण्या पांदा, सारा सब मेरा भरोसा छोड़ दे। एक साला आओगा खेत में, तेरा पे कर देगा के। पानी आवा जिब तो इतना आवा है, तरम तरा करते सब कुछ। माँ। हाँ बेटी। या मेरी एक दवाई खत्म होगी, ल्या दिए। आड़ै मिल जाएगी गाम में? हाँ, गाम में मिल जाएगी, मेरा बापू ल्या देगा, चाहे उस पे मंगवा दिए। ठीक है बेटी। रीना कित गई? घेर कानी जा री होगी माँ, मन्नै तो ना बेरा। ठीक सै, ल्याई ना तो मैं मंगवा दूंगी। और अपना खाण पीण का मेरी बेटी सुथरा ढाल ध्यान राख्या कर, और हंसू हंसू रहा कर, भाज भाज का काम करया कर। ले मैं तेरे सुसरे नै देखूं, उस पर मंगवाऊंगी। न्यू रहा कर देख खुशी खुशी। मैं न्यू कहूँ, तू हंसती खेलती रहेगी ना, तो टाबर भी इतना हेल्थी होगा। हाँ, या बात तो कति सही कहण लाग रहा है। अरे मेरे तो इब समझ में आई है, मैं तो खामखा न्यू सोच रही थी, ना करणा बाळक, ना करणा बाळक। पाळ लेगी माँ अर बेबे रही। हाँ, तन्ने कोई भड़कबाजी कोनी। हाँ। बस, अर न्यू बता, मैं को बाजार कां जाऊँ, क्यूं खाण खूण का लेणा है तेरा? ना, खाण का तो कुछ ना जी करता, बाकी खुश हूँ मैं। अच्छा? अरे मैं न्यू कहूँ, एक औरत खातर सौभाग्य की बात होया करे यार। हाँ, और के, देखिए बेबे कितनी दुखी हो रही है, उसका बच्चा कंसीव ना हो रहा इस वजह से। हाँ तो अरे ये गाम राम वाले भी ताने मारया करे हैं। अब कितने साल हो गए, अरे देख ले तू आंदी, देख ले भगवान ने सुथरी सुन ली तेरी। हाँ, या बात तो सही कहा, भगवान ने बहुत बढ़िया सुन ली। भगवान ने जिसी मेरी सुनी ना, उसी सबकी सुनी। अरे मैं तो भगवान तै हाथ जोड़ के अरदास करूँ हूँ, तेरे वर्गा गोलू सा, मोलू सा और सुथरा सा टाबर होणा चाहिए। या बात तो कति सही कह है। जब तेरे पे बाळक हो गए ना, तो घराणा ही खराब हो जाएगा। अर जै होगी छोरी, तो ट्रक दे भी पैंडा नहीं छूटेगा। एक बात बताऊं के, इतना भुंडा भी ना हूँ मैं, ठीक है? तेरा बाप ने देखते ही पसंद कर लिया था। अब छोरा तो यो ही हुआ है। फूल झड़े तेरा मत है। फिर न्यू बता, देख, खुशी खुशी, देख, सुथरी ढाल खड़ी थी ना, एकदम तन्ने चो मांगी ना, असर पड़ा टाबर पे। अच्छा, चल ठीक है, ध्यान रखूंगी मैं इस चीज का। पूरा पूरा ध्यान रखिए। एक बात है, धोरै खड़्या सुथरा तो लागू हूँ, चाहे के मैं कही जा। ए भगवान, नास जा रहा कती है, क्या नाम का सुथरा लागे है तू? मेरे और बताऊं तू किसा सुथरा लागे है? तू मेरे धोरै खड़ा हो जा ना तो मेरा नजर नहीं लागे। हाँ, सुने, ले वो जूस बनाऊंगा थोड़ा सा। बस बेटा, बस रोवै ना रेखा। महाराज की रोण लाग रही है ना, समझा ने। और जो भगवान ने मंजूर था वो हो गया। मन्नै तो नाम भी सोच लिया था माँ, अगर छोरी होगी तो यो नाम धरूंगी, छोरा होगा तो यो नाम धरूंगी। बेटी, ऊपरले के आगे किसे की मर्जी कोन्या चलती मेरी लाडो। फिर कोई बात ना, साल इस ढाल करण लाग रही है माँ। आगे के होए कोन के? चुप हो जा। कदे कदे फिर सुथरा दिन आवेगा। बस रो ना। अरे भाई देख, ज्यादा दिक्कत हो तो बेटी तन्ने डॉक्टर के लेके चलना है। इब के न्यू बेरा था, सारा कुणबा इतना खुशी मना रहा था। माँ परमात्मा ने देख, बड्डी ने तो कै साल हो गए इसकी सुनी थी, के बेरा किसकी नजर लाग गई। बस रोवे नहीं कदे बेटी। माँ नजर के लागणी हो थी, टिक गया होगा किते आडा बांगा पां, संभल के चाली कोनी होगी बस ना। रोवे क्यों है इब, अपना मन दुखी ना करा। बस रेखा, चुप हो जा बेटी। क्यों पानी ले आऊं? बस। तेरे जेठ आ गया। के हो गया? ए भाई, इसका तो हो गया, न्यू बता बेटी, तेरा के बताई डॉक्टर ने? अबे माँ, ठीक ठाक सै फिर, लेकिन एक समस्या छुटी ही। के? बेड रेस्ट बता दिया, काम कोन करना। 10 एक दिन खातर माँ, दादी बनने वाली है तू, दोहरी खुशी आऊंगी इस घर में। हे भगवान। और के? दोहरी तो एक कौन? महीने पाछे मेरे बालक हो जाएगा, महीना पहला रेखा का हो जाएगा। या तो बेटी तन्ने बहुत बढ़िया खुशखबरी सुनाई, पर रेखा आली तो भगवान रूस गया म्हारा। न्यू क्यां तै रोण लग रही है, के हो गया? बेरा कोनी भाभी। इसका तो बिगाड़ सा हो गया बेटी। हैं? इब बताई अर बोली ना थारे जाए पाछा रात नै। रात में गड़बड़ हो गई? हाँ, बस रो ना बेटी। कोई बात ना फिर। रो ना बे, फिर सुनेगा भगवान। देखिए, मेरी भी तो कै साल पाछे सुनी है, हैं? कोई बात ना, चला जा, रोया ना करते। कोई ना बेटी, जाकर लोट जा, औखी सैली मैं करूंगी काम बेटी, तेरा बेड रेस्ट बता दिया तो। अरे माँ। थोड़े बहुत दिन तो इसके भी परहेज पुगाने पड़ेंगे। या तो माड़ी ही बनी। के करे बेटी, इसकी मर्जी, जो कुछ यू करेगा, आदमी का के चारा चल रहा है इसके आगे। बाकी एक बात तो सही है माँ, डॉक्टर डॉक्टर सलाह सुलाह किमे होंदी नहीं। क्या तरह? दूणा बहम में बड़े हैं। ए भाई। बेड रेस्ट हो गया नहीं वे। तो न्यू ला ले देख, जो उसती बताई हालात के हिसाब तै उसका तापन निभाना ही पड़ेगा। कोई बात ना, मैं निभाऊंगी। बिगड़ेगा वे, वहाँ ठाली बैठेगा तो। किमे कोन बिगड़ा? अरे भाभी, किमे काम ना करिए तू, ठीक सै, कदे इसकी ढाल तू बांगी बावली चाली जा। ना, या के न्यू सोचे थी, बोली बात कर रहा देवर। फिर भी बेटी, उसका बालक दिमाग है, तू समझदार है रीना। ना माँ, मैं सारा काम कर लूंगी बेटी। मैं ख्याल रखूंगी। ठीक है, बस तू अपना ध्यान रखिए। ठीक सै। भाई, बालक जामने भी आजकल की बीमारियां के हंसी खेलना है। यो पहले का टेम था, हो लिया करदे ना, जिब दादा दादी न्यू बेरा लाग्या करदा कि इस महीना में होवेगा। अरे इब तो मोल के पड़े हैं बेटा बालक, और पूर उतर जा जिब की बात। करड़ा काम है माँ, ये को बताओ थे, आड़े का है, बलियाली का है। एक महीना हो गया, वो छोरी नै ओड़ै शीशियां में ले बैठे, बताओ, के पैर की रहेगी? के करें फिर, मजबूरी है इब। आदम हो जे हैं, आजकल के बेरा कोनी पटदा, सौ बीमारी लाग जे हैं। बेटा, तू भी रोटी राटी खा ले, ले संभालूं मैं इन्हें। खा ली रोटी। हैंडल बांधना, खेत में चलना है जणके। चाल। मैं रोटी तो खा लूं। तू खा के आ जी, मैं चालूं। रोटी तो खा ले मेरा। ओह, इस लैटरिन का तो बहुत ही सुख सै। पहले 1 किलोमीटर जाया करदे लैटरिन करण, जगह कोनी पांदी। किते बोझड़ियां बड़ना पड़दा री तो आड़ै के काम चल जाए सै। के करै तू? क्या हो गया? मेरा तो बीपी लो हो गया कते। बीपी लो? ये तू घोड़ी की ढाल हांडै थी। चाल तन्नै खाट पे बैठावां तो। ना, मेरे पै कोनी उठ्या जांदा स्याणा, मैं तो आड़े बैठ गई, मुश्किल तै लिया यो घेर भी। फिर डॉक्टर कै ली चालूं? के डॉक्टर कै लेकर चालैगा, ना तो राम नै मैं रोण की छोड़ी, ना गाण की छोड़ी। तो किमी बात बणी भी तो होगी, के हो गया, बताओगी? के बताऊं? रीना नै तो खुशखबरी सुणा दी, अक थम दादा दादी बणन आले हो। तो या तो बहुत अच्छी बात है, हैं? अर रेखा का रात नै बिगाड़ हो गया। बिगाड़ हो गया? इब न्यू बता के करूं मैं, इतने सपने सोच राखे थे। तो फिर माड़ा मन क्यों करे सै? न्यू कह रहा, यो ही देणिया है, यो ही लेणिया सै, हो जाएंगे और बालक। के बेरा किसे किसे खेल खिलावै भगवान भी, इंसान कदे नहीं सोच सकता। अरे खुशी भी, गमी भी। इंसान में दुख सुख तो आंदे रहे सैं और झेलने पड़े सैं सारे, और जिसमें दुख ही नहीं है वो के इंसान? मैंने सोचा करदी, मखा रीना नै तो कई साल हो गए इसकी सुणी कोन्या, रेखा की आंदे सुण ली। साची किते किते पाटे क्या करदा मेरा भाज भाज के। मैंने कहंदी, ना बेटी तू नहीं करिए काम, मैं ए कर ल्यूंगी। अरे रीना का तो बेड रेस्ट बता दिया डॉक्टरां नै, करवाऊंगी इसका तो बेचारी का। करणा पड़ेगा भी ना, सारा काम मिलजुल के करां, किमी बात कोन्या, डॉक्टर कै उस बड़ चाल लांगे। और के उस बहू नै किमी काम ना बताइए, किमी भी, ठीक सै। कोई सी पे नहीं करवांदी स्याणा मैं तो, वा भी बहू है, वा भी, उन्हें भी रेस्ट की जरूरत सै। डांगरां आला मैं सारा काम संभाल ल्यूंगा, तू घर का कर लिए बस। और उस मशीन में गेर दी रतड़ी, धो जाया करेंगी बस। देख, कई दिन होए बलवान कै ना डीजे बाजा था, पोता हो रहा। और उस दिन साची मैं सोच सोच कर न्यू इतनी राजी हो रही, मैं कह ले 5-4 महीने में म्हारे भी न्यू बाजेगा, हम भी न्यू खुशखबरी सुणां। स्याणी, हर एक काम की टेम घड़ी हो सै, ठीक सै। बात तो खुशी अपने भी आओगी, डीजे अपने भी बाजेगा, मैं भी नाचूंगा, तू भी नाचेगी। और बोल। मैं तो न्यू कहूँ भगवान तै झोली फैला के मांगू, मेरा जीणा जागणा पोता दे दे रीना का तो बस, और मैं बर्दाश्त नहीं करूंगी। रुवाणिया भी वो ए सै, हंसाणिया भी वो ए सै, सबर राख तू। मेरा तो घणा दिल पर ना ले जाया करे बात, वा बणगी, देख, वा तो बणगी, वा तो उल्टी आणी कोनी इब। वो तू और बीमार पड़ जी फिर। के बीमार पड़ूं? सोचद्यां साची पां तळा का जमा जमीन सरक गई अर रीना नै आके खुशखबरी सुणाई। एकदम तो न्यू होगी जणु बहू नै कड़ै कड़ै तै चूम ल्यूं। Our new देखूं तो फिर वा बेचारी रोण लाग रही। दुख तो देखो होए सै, इब उसतै भी आस थी। हाँ, मैं तो दवाई बूटियां में भी कसर ना घाली, जो डॉक्टर नै लिखी उसे दिन की दवाई चाल रही थी रेखा की। देख, ये तकलीफ हो तो डॉक्टर कै चाल कर तू पड़ जा, हैं? ना, मेरा के बिगड़ा था, मैं तो थोड़ा नून गेर के ना पाणी पीऊं। चल, मैं दूंगा तन्नै, चाल, नून गेर के पाणी, चाल। और घर में भी काम संभालना है, और वो उसनै रेखा नै भी समझाइए कि बात कोनी न्यू कदे हो जाया करी आगे कहाणी। अड़ै धरया होगा नून। धरया, सारा नून मैं धर रखा, चाल। के समस्या हैगी? उरै छत पे आके बैठी है, नीचे जगह कोनी थी के? ना, ऊपर घाम था अर नीचे वा रेखा रोण लाग रही है भूंडी ढाल। मेरे पे ना देखी गई। एक जोटे ती तो समझ आई, अर बेचारी कितनी दुखी हो रही है, बालक खोण का दुख मैं समझ सकूँ उसका। ये बात हूँ तेरी। होणी नै कोई कोनी टाल सकदा, ठीक सै। उस टाइम नै चाहे रो के काट ल्यो और चाहे हंस के काट ल्यो, वो काटणा पड़ेगा। तो यह बात तो मन्नै भी समझाई है उसने, मैं बावली हो जाएगी रो रो के नै, जो चल्या गया वो तो उल्टा आणा कोनी देख। हैं, अर इब के तू बूढ़ी होगी और हो जाएंगे बालक, भगवान नै चाही तो फेर नौवां महीना बालक जामेगी तू, हैं। पर देखिए, मैं खुद न्यू सोचा करती, बेरा ना रेखा का भाग सै, रेखा के होण आले बालक का भाग तै आज हमनै यो सुख का दिन देखण नै मिल रहा है। मन्नै या खुशखबरी मिली है कि मैं माँ बणन आली हूँ, अर आज उसे की खुशी छीन ली भगवान नै। भगवान के घर में भी न्याय कोनी स्याणा। भगवान के घर में न्याय तो कोनी, इस बात तो मैं भी मानू हूँ। बेरा के सौदा हो रहा है। एक तो आपां तो न्यू सोचां हां, कद सी म्हारे आंगण में एक नन्ही मुन्नी जान आवे, वा खेले, उसके गेल्या हम भी खेलण लागां। खुशी का माहौल बने। सै ना सोच या? और के, सोच तो सही। संदीप और कै चाल मेरे गेल है, मातम सारे है जमा। क्यों? क्यां तै के, वा छोरड़ी भाजगी, या तो करवा ल्यो, 20 साल पाली है, कॉलेज में पढ़ाई है, इतना खर्चा ठाया, अर दे ले गद्दनी। थाने में जा रहा था वो काका, बिछाणन तै नाटगी, न्यू बोली मैं जाणदी कोनी तने। वो तो नरी शरीफ छोरी थी, कती न्यू सिर झुका के चाल्या करती। ना, वो झुकवा दिया, उत ही क्यां चालना, उसका बाप चालैगा ही, लोगां के ताने सुनेगा, अर आए दमो तो मरेगा। बोल, जाम ल्यो, औलाद अर पाल ल्यो। बता, गलत कदम औलाद ठावे, शर्मिंदगी माँ बाप ने ठाणी पड़े है। इब गाल में सर ठाण जोगे तो वे ना छोड़े उस छोरी ने। मैं तो सोचूं था होनी, माँ छोरी तो होनी ही नहीं चाहिए भाई। किसी बोली बात करण लाग रहा है। अरे यार, एक बात बता तू, माँ बाप सारी उम्र काट दे इज्जत बनांदे बनांदे, हैं? बालक नहीं हुआ है तो वा लुगाटड़ी लुगाइयां ताने सुना, तू बांझ रहेगी, फलाण रहेगी, म्हारी कुड्डी मुँह दी तने, न्यू कहेगी घर की बुड्ढी भी। और वो कुड्डी चाले पाछे, वो कुड्डी कौन से रंग ला दे है? तो पांचों आंगली एक सी थोड़ी हो हैं। इब हम भी किसे की बेटी थी, ब्याह था का अगला का बसा दिया, उड़े बाप की इज्जत बना के न राखी। सारे ढाल की दुनिया है, न्यू कोनी होंदा। ना यार, घणा घोड़ा आला फिर रहे तो सारा ये। बेरा ए कोनी कुकर बुद्धि भ्रष्ट हो रही है। बालक न्यू कोनी सीधी जाके माँ बाप ने कह दे, हमने ब्याह करना है। म्हारा तो कोनी रुक्या जांदा। बता, को मतलब है यो? बता, इसका बाप कुकर जीवेगा? के खोट था इसका बेचारा का? तू इतनी सोचे है, वा ना सोची होंदी इतनी, तो वा क्यां ने इसा कदम ठावे रे? एक बात बताऊं के, मेरे जे वा स्यामी आ जा ना, उसकी घिट्टी मोच दूंगा। रहन दे, तू तो बोली बोली बात करे है। कल ने मेरे छोरी होगी तो फेर रे? छोरी होगी ना स्याणी, आपां कॉलेज में कोनी भेजां। डर लगा है भाई, सच्ची बात है, अपना में कोनी जिंदगी जी जावे। तो पढ़ाई बिना तो कुछ भी कोनी स्याणा, संस्कार बढ़िया देंगे अपने बालक इस बहू ने न्यू कह दे, न्यू सारी हाण न्यू रोवेगी ना, इन आंख्यां ने फुड़वा लेगी, कोई कोन ना रोटी मुंह में देवे। ठीक सै, अपना जिंदगी जीओगी ना, अच्छा तरीका जियो, फेर हो जाएगी औलाद। मन्ने तो न्यू भी कह ली, मेरा होगा यो तेरा ही सै बेबे, तेरी झोली में घाल दूंगी, तू चुप हो जाए। इस तै बड्डी बात के होया करे, न्यू बता। या बात तो ठीक सै, बाकी बालक चीलक तो इसके होंगे। होंगे, होंगे, क्यां तै कोनी, हो जाया करे बिगाड़ बिगुड़ तो। हैं? जा नीचे। संभालो। और रोण लगी या ऊपर आके बैठ गई। चुप करवा के आई थी ना, देखी गई मेरे पे। फिर उड़े रह जांदी तो। करड़ा रासा है तो। कानून तो पक्का बनना चाहिए इस पे। माँ बाप की सहमति तो हो कम तै कम। ले बाबू, चाय पी ले। आए बेटी, क्यों चाय बना ल्याई है? जिब तने डॉक्टर नाट रहे हैं काम करने, मैं बना ली चाय तो। ओहो बाबू, 10 एक दिन का बेड रेस्ट दिया था, दवाई खत्म हो ली और माँ घेर का करण जा रही है। रेखा का बाबू तने बेरा ए है, उसका मूड सा ठीक ना रहता, तो तू बैठा था, मखा ले चाय मारया बैठा है, जब तै बना ल्याई। ना बेटी, काम कुम ना करया करी बा, ठीक सै? बाबू, इसी दिक्कत कोनी आवे। ए, घर ना घणे ऐसा। कोई बात ना बाबू, पी ले, इब तो बना ल्याई। बाबू, तू हाँ बता, भाई। वो सतीश आला मेडिकल में गया था तू? गया था भाई। के लिया था? दवाई लिया था। तो क्यां की लिया था? तो क्यां की, मन्ने के बात, या तेरी माँ आ गई, इसने पर कस कस के बोल रहे हो, गाल तक के सुनो थारी। माँ, क्यां की दवाई मंगाई थी मेरे बाबू करे? तो इसने पर्ची दी थी मेरे तै, न्यू बोली जा डॉक्टर की दवाई लिया, मैं लिया यार, मैं दे दी इस तै ल्याके। फिर मन्ने तो रेखा ने दी थी, वा न्यू बोली, माँ मेरी दवाई चल रही है, वा मंगवा दे। क्यां की दवाई थी? कम तै कम पूछ तो ले, क्यां की दवाई लेणी सै? फिर के हो गया? उसने मंगाई तो हमने ल्याके दे दी। ल्याके दे दी, या कोई बात होई के? अरे फिर दवाई जरूरत होगी भाई, दवाई तो लेणी ही पड़ेगी, बालक कहेंगे तो। हाँ, उन दवाइयां की जरूरत कोनी थी, उसने और दवाई की जरूरत थी। और दवाई? टाबर गिराण की थी बाबू, है। हाँ? हाँ। भाभी, या दिक्कत आप तै ना हुई, उसने करी है। ले ये रांड ने काढ के गवा। रेखा, बाहर आ। भगवान। मतलब उसने गोली खाई है बालक गिराण तई? हाँ। फिर इतने ड्रामे क्यों कर रही थी यार? इससे पूछ, ये ड्रामे क्यों कर रही थी? हाँ, रेखा। हे रेखा बेटी, जो हाथ आशीर्वाद देण खातर उठे माँ बाप के, उन्ने हाथां तै पाप करवा दिया तन्ने म्हारे तै। तो माँ, मन्ने कोना जरूरत थी वो बालक की। अरे तो घटिया लुगाई, तू राजी हो गई थी रे, अक मन्ने जरूरत सै, सारे काम ठीक हो गए थे, हैं, सारे तेरी टहल बजाण लग रहे थे। बेटी, भगवान फल दे ना, झोली फैला के लेना चाहिए। तो मन्ने कोना जरूरत थी वो बालक की। तन्ने जरूरत ना थी ना, तो मन्ने एक बात का जवाब दे दे, तन्ने एकले ने फैसला किस तरह ले लिया? अक तेरा एकले का टाबर था के, मेरा भी था यो। और बात सुन ले, तन्ने औलाद की जरूरत नहीं है ना, तो हमने तेरी भी जरूरत कोनी। लगा दे लांडा। किसी बात कहण लाग रहे हो? हो लिया जा लिया हो तो है, मेरी जरूरत क्यां तै कोनी? अरे वो तो हो जा लिया। रेखा, न्यू कहा करे, एक औरत ना जब तक पूरी ना होती, संपूर्ण ना होती, जब तक वा माँ ना बन जाती। और तन्ने उसे चीज का गला घोट दिया। मैं तो कद तै तरसण लाग रही थी, भगवान तै झोली फैला फैला के मिन्नत करण लाग रही थी, मेरी गोद नै हरी कर दे, गोद नै हरी कर दे। और जो भगवान के दिए होड़ प्रसाद नै ठुकरावे है ना, वो न्यूए रह जा बिना प्रसाद के। हैं, तन्ने जो ये गोली दवाई खाई है ना, भगवान ना करे इसा हो जाए, तू जिंदगी में कदे माँ ए ना बन पावे, फिर के करेगी तू? रोवेगी नहीं आज आले दिन में बैठ के ने? हैं? मेरे बालक आगे आगे खेलते दिखेंगे ना, तो तेरा भी जी करेगा अक तू भी माँ बने, तेरे भी बालक होवे। पर मेरे तै पहले या खुशी भगवान ने तेरे तै दी अर तन्ने उन्हां का गला घोट दिया। गलती होगी मेरे तै। अर जिब तन्ने बालक ना बनाना था तो 100 जापते चाल रहे थे, हैं? यू और बड़ा काम तन्ने करना जरूरी था? तो रासा के हो गया? मेरे तो कहानी समझ कोनी आ रही। आज औलाद आला पाखंड चल रहा ढूंढ में तो। रासा के होता श्याणा, न्यू नहीं कह रहे थे अक रेखा का मिसकैरेज हो गया। मिसकैरेज कोनी होया था, गोली मंगवाई थी बाबू धोरे, बालक गेरन आली, अर वा खा के ना बालक गेरया ही ना अपना। करड़ा काम है क्या भाई, ये तो गलत ए करया। के दिक्कत थी बोड़िया तने? अर बाबू, तू डॉक्टर ने नहीं पूछ सका था क्यां की गोली दवाई है ये? बाबू के पूछ ले था भाई, डॉक्टर ने तो आपकी दवाई बेचनी है, वो क्यों बताओगा? गलती तो इसकी है, धोखाधड़ी तै सारा काम करया यो। इसने तो न्यू देख्या है, अक जणे उस ताईं तो पर्ची पकड़ाओगी तो बेरा लागेगा। माँ ताईं पर्ची पकड़ाई है, माँ ने फिर बाबू ताईं दी है, फिर बाबू गया सै। जी, म्हारे मन में जब थोड़ा भी बेईमाना हो तो मैं किसे पे पढ़वा लेती। मन्ने के बेरा था कि न्यू नाश होगा म्हारे हाथां तै। वो हो गया ना, वो हो गया। इस बहू ने पश्चाताप सै भाई, माफी मांगे सै, किमे बात कर दे, कर दियो माफ। के पश्चाताप सै? किमे भी कोनी बाबू। ना, ना जी, किसी बात कहण लाग रहे हो? गलती होगी मेरे पे, गलती तै खा ली मैंने गोली। ए बेटी, हाथ जोड़ूं सूं, आगे इसे काम ना करिए। कोन्या करूँ बाबू। अरे या देख, किसी ने कहण जोगी भी ना होगी। मैं भी ना करूँ उस दिन तै, जिस दिन तै बालक पड़ा भाई, चलो उस चीज का दुख मान रही है, पर दुख कड़ै था इसका? इन तो अपनी मर्जी तै गोली ले राखी थी, लेकिन वो मर्जी तै गोली ले ही होड़ का भी मलमलाट होया पाओगा ना, अक तन्ने गलत कर दिया, गलत कर दिया। जो चीजें गलत हो जाए ना, वे उसके बाद सुधार में ना आया करें रेखा। पर मैं न्यू कहूँ, आगे तै ध्यान राखिए, ठीक सै? चल, भूंडा मुंह ना करे। देखो यार, ध्यान रखो और चाहे ना रखो, देखो मेरा विश्वास उठ गया भाभी इस पर तै, सीधी पड़ी बात। तो कोई बात कोनी, इब गलती मानन लाग रही है, अशोक कर दे माफ, उसका भी अफसोस सै, हैं? ए भाई। भाई, किमे बात कोनी, के करेगा तू? भगवान फेर सुनेगा। हाँ। और दे दिया परमात्मा। पढ़े लिखे हो गए ना, मूर्खां वाली बात करण लाग रहे हैं सारे के सारे। बेरा कोनी के दिखाई दे रहा है। ए मार, तू नू क्यों मानने बैठी है? तू लेके आई सै, तन्ने के बेरा था? तू भी भूंडा मुंह करके ना बैठ गई, चल। माँ। अनजान में कुछ भी हो सके माँ, ठीक सै ना, भूंडा मुंह करे। ये सारा पाप तो भाई म्हारे सिर पर लाग गया। एक बात कहूँ, जो हो गया ना, वो तो हो गया। बुआ और फूफा आण लाग रहे हैं, कम तै कम उन तै तो राजी माथा बोल लियो। और क्यां ने किसे के आगे कहो म्हारी ने गोली खा रखी थी। हाँ। तू अड्डे पे जावे के? जाऊँ हूँ मैं। तो किमे नमकीन बिस्कुट भी ले आइए, तो मैं तन्ने चाय चढ़ाऊँ। चल, ए मैं उठ। भाई, 1 किलो मटर भी ले आइए, सब्जी कोनी रह रही कुछ और।